राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वलय् छित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। अले थुगु ज्याझ्वः कोभिड-19 पाखें झी गुकथं सुरक्षित जुइगु थुगु हे विषय केन्द्रित खः। छुं ज्या झीत थ्व कोरोना भाइरस संक्रमण जुल धकाः धाःसा झी गुकथं मुक्त जुइगु, गुकथं झीसं छु छु याःसा झी कोरोना संक्रमणपाखें तापाक नं च्वने फइ, जुइ हे जुल धाःसा नं लंके फइ धइगु विषय निरन्तर झी खँल्हाबल्हा ब्याका वयाच्वनागु ला जुइ हे जुल। अले थुगु इलय् थ्व भय लिसें तुं हानं मेगु छगू लकस नं दु। मेगु लकस धइगु थ्व इलय् न्हूदँया भिंतुना धायेगु दिं, उगु ई नं खत। थुगु दँय् न्हूगु दँया भिंतुना कोरोना मुक्त नेपाल सम्बत 1141 थुगु दँ जुइमा धइगु नारा लिसें तुं थुगु दँया उद्घोष ला जूगु दु। तर थुगु दँय् न्हूदँ हनेगु थें जाःगु थुलि तःजिगु झी सकलें थुगु इलय् तक अतिकं व्यस्त जुइ धुंकूगु थुगु ई, थुगु दँय् गथे जुइ ले सा? थुगु दँय् झीसं शंखधर साख्वाःयात गुकथं लुमंकी, शंखधर साख्वाःया उगु योगदानयात गुकथं हनी, अले न्हूदँ झीसं गुकथं हनी, स्वन्ति नखः झीसं गुकथं हनी, थुगु हे विषय झी सहलह ब्याके त्यनागु दु थौंया ज्याझ्वलय्। कोभिड-19 या थुगु भयया दथुइ नं उगु रौनक गुगु थ्व सिबें न्ह्यःया दँय् दयाच्वंगु खः, उगु रौनक हयेगु निंतिं थुगु इलय् नेवाः न्ह्यलुवाःतय्सं यानाच्वनादीगु ज्या छु खः, थज्याःगु हे न्ह्यसः थौंया ज्याझ्वः जुल। अले छिसं नं छित ताःगु खँ तयादी फइ थुगु ज्याझ्वलय्, छित थुलि खँ कना। थौंया ज्याझ्वलय् नेवाः देय् दबूया संरक्षक, नेपाल भाषा एकेडेमीया सदस्य सचिव लिसें तुं नेपाल भाषा मंकाः खलःया न्वकू भाजु, झी सकसिनं हना वयाच्वनाम्ह व्यक्तित्व न्ह्यलुवाः मल्ल के सुन्दरजुयात झीसं थुगु ज्याझ्वलय् ब्वना तइगु दु। वय्कः नाप थुगु हे विषय थौं सहलह खँल्हाबल्हा ब्याके त्यनागु दु। वय्कः च्वमि नं खः, साहित्यकार नं खः, अले शंखधर छगू उपन्यास नं वय्कलं च्वयादीगु दु। वय्कःयात लसकुस याये। दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना छित। आः दकलय् न्हापां ला न्हूगु दँया भिंतुना देछाये छित, अले न्हूगु दँया भिंतुना लिसें थुगु इलय् सुस्वास्थ्यया कामनाया लिसें गुलि नं आःया योजना दु, व योजना अझ जःजःधाय्क पूवनेमा, अझ बांलाक पूवनेमा, न्हूदँया लसताय् यक्व यक्व भिंतुना देछाना। जिगु नं भिंतुना, छि सुरक्षित जुयादिसँ, नापं समाजय् मेपिन्त नं छिगुपाखें सुरक्षित चाहिँ तयादिसँ, थ्व हे जिगु चाहिँ भिंतुना। हजुर। आः सुरक्षा धायेकथं थुगु इलय् अतिकं महत्वं जाःगु विषय ला जुया जुल। तर व हे सुरक्षा, अले सुरक्षित च्वनेमाःगु कारणं यानाः मोहनी नखः झीगु बिनावन। अले थुकथं हे आः न्हूदँ वयाच्वन, स्वन्ति नखः वयाच्वन, शंखधर साख्वाःयात लुमंकेगु निसें छगू जात्रा जुइगु थ्व ई शान्त जुयाच्वन। आः थ्व ई झीसं गुकथं हनेत्यना धइगु हे दकलय् न्हापां सकसिया च्यूताः दु। आपालं सहलह, आपालं मुँज्या नं जूगु दु। थुगुसिया न्हूदँ गथे जुइगु जुल? आः थुगुसिया न्हूदँ धकाः धयागु, छिकपिं सकसिनं स्यू हे जुइ, जिं स्वयेबलय् म्हिगः म्हिगः तिनि न्हूदँ हनावइच्वंगु, नेतृत्व यानाच्वंगु झी नेवाःतय् पुचः खलःत खः। वय्कःपिनि मंकाः मुँज्या च्वनाः न्हूदँ सामाजिक रूपय् वा चाहिँ झी चाहिँ भौतिक रूपय् तःम्ह मनू मुनाः याये फइगु चाहिँ अवस्था मदु। तर अथे खःसा थ्व झीगु न्हूदँ हनेगु धयागु छगू फेस्टिभल कथं, नखः कथं सिबें नं थ्व झीगु चाहिँ अभियान, झीगु चाहिँ आन्दोलन जूगुलिं थ्व परम्परायात दिके मज्यू, निरन्तरता बीमाः धयागु पति सकसिगुं हे व चाहिँ भावना खः। व हे भावना कथं थुगुसी संसार न्यंक थ्व कोभिड-19 यागु चाहिँ तःल्वय्‌या चाहिँ छगू झीत ग्याःचिकु दु। व पृष्ठभूमि झीसं नं भतिचा स्वास्थ्य सुरक्षाया चाहिँ बिचाः यानाः गय् यानाः चाहिँ न्हूदँ हने फइ धकाः धइगु चाहिँ सहलह जूगु जुल। व सहलह जूगु कथं पासापिसं थीथी ज्याझ्वःया स्वरूपत प्रस्तावित यानाच्वंगु दु। जिं स्वयेबलय् वया पूवंक थुकथं थथे याये फइ धइपति पूवंक ज्याझ्वः औपचारिक रूपय् छन्हु निन्हु लिपा छिकपिनि न्ह्यःने वइ। हजुर। आःतक सहलह जूकथं, आः गथे झीसं हुल मुने फइ मखुत, उकथंया इनाप ला जुइ धुंकूगु जुल। आः हुल ममुनीगु धायेकथं गथे कथं गज्याःगु कथं थुगु दिंत न्ह्याःवनी धइगु विषय छुं निष्कर्ष मवःनि अथेसा? पासापिसं ज्याझ्वः छगू कथं प्रस्तावित चाहिँ यानाच्वंगु दु। छगू प्रस्ताव कथं 10000 जक मनू च्वनाः मंकाः कथं थ्व जुमय् वा भर्चुअल मिटिङ कथं छगू मंकाः ज्याझ्वः याये फइ ला, गन गुकथं याये धइगु पति उया पूवंक क्वःछिना चाहिँ मजूनि। अथे दँय्‌दसं शंखधर राष्ट्रिय प्रतिष्ठानपाखें थिमि शंखधर चोकय् गु छगू तःजिगु ज्याझ्वः यानाः अन स्वांमाः क्वखाय्केगु, शंखधरयात लुमंकेगु व थीथी राजनीतिक नेता, अथे राज्यया चाहिँ प्रतिनिधिपिन्त सःताः यायेगु पति ज्याझ्वः व नं तःजिक याये फइगु अवस्था चाहिँ मदु। अय्‌जूगुलिं चाहिँ, तर उइत नं चाहिँ दिके मज्यू, निरन्तरता बीमाः धइगु चाहिँ ल्याखं, राज्य प्रतिनिधि कथं चाहिँ सुं मनू सःतेगु, अले चाहिँ राजनीतिक दलय् छुं छुं प्रतिनिधित सःताः, कम से कम झी शंखधरया चाहिँ झ्वाताय् स्वांमाः चाहिँ क्वखाय्केगु, वय्‌कःयात लुमंकेगु ज्या उलि ला याये फइ धकाः धइगु पति झी थिमिया पासापिसं ग्वसाः ग्वयाच्वंगु जुल। अथे आः थन नेवाः कलाकारपिन्सं नं मंकाः कथं छगू शंखधरया किपा दुगु पति ब्यानर चाहिँ ब्वज्या यायेगु धकाः उकथं नं बिचाः यानाच्वंगु दु। अथे अथे मेमेगु छु जुइ फइ धइगु चाहिँ सल्लाह चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। थ्व इलय् सकसियां नं च्यूताः नं व हे खः। थ्व आः न्हूदँ थुलि तःजिगु मेबलय् जूसा जात्राया सुरुवात जुइ धुंकी। अले व सुरुवातलिसें सुं आः थुगु इलय् तक ला व्यस्तता सुरु नं जुइ धुंकी। सकलें सकलें गन गन छु छु ज्याझ्वः जुइगु धइगु व्यस्तता ला सुरु नं जुइ धुंकल जुइ। छगू कथं सुरक्षायात ध्यानय् तयाः थुलि बिचाः धइगु समुदायया जिम्मेवारी नं खत। थुगु इलय्‌या ल्याखं खँ ल्हायेबलय् थ्व विषय न्ह्यःने नं वयाच्वंगु दु। अले सहलहया ल्याखं खँ ल्हानादीबलय् गथे कि आः न्हापा सरकारी स्तरं नं थुगु संवत्‌यात सम्बोधन यानाः थुगु संवत्‌या महत्वयात उजागर जुइकथंया ज्याझ्वः ग्वसाः ग्वया वयाच्वंगु जुल। प्रधानमन्त्रीया उपस्थिति आः थुगुसी व कथंया सम्भावना नं दइ मखुत, सांसदपिनिगु, मन्त्रीपिनिगु उपस्थिति थुगुसी व कथंया नं सम्भावना म्हो हे जुयावंगु खः। वा छु झी थु इलय् सरकारी स्तरय् छुं उ कथंया सन्देश वा उ कथंया ज्याझ्वः सामाजिक दूरी कायम यानाः नं छुं जुइगु? अवश्य सम्भावना दु। आः व सहलह जुयाच्वंगु दु। मेगु मखुसां नं कार्यकारी प्रमुखयापाखें, अथे प्रधानमन्त्रीपाखें न्हापालाय् ला झीगु ज्याझ्वलय् प्रधानमन्त्रीज्यूपिं थः हे उपस्थित जुइपति खः। आः थुसी झीगु सार्वजनिक ज्याझ्वः हे याये फइगु सम्भावना मदु धइबलय् प्रधानमन्त्रीत नं ब्वनीपति खँ सम्भावना मन्त। तर अथे खःसां नं थ्व छगू राष्ट्रिय पर्व जूगु ल्याखं प्रधानमन्त्री सन्देशयात गय् यानाः प्रसारण यायेगु धइगु ल्याखं छगू अडियो भिजुअल रेकर्डिङ यानाः जूसां नं वय्‌कःयाथाय् वनाः अडियो भिजुअल रेकर्डिङ यानाः उइत प्रसारण यायेगु ला धइगु व कुतः नापं चाहिँ प्रधानमन्त्रीया ज्याकू नाप स्वापू जुयाच्वंगु दु, आः गय् जुइ स्वये। हजुर। थुगु इलय् झीसं न्हूदँया निंतिं च्यूताः कयाः थुलि खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु ला जु हे जुल। गथे कि न्हूदँ झीगु न्ह्याबलें नं तःजि जुयाच्वंगु दु, थुसी उकथंया लकस ब्वलनीगु अवस्था मन्त धइगु च्यूताः व चिन्ता नं झीके दुगु हे जुल। थ्व इलय् समाजयापति गु अवस्था खः, व अवस्था लिसें तुं छिगु बिचाः नं थुगु इलय् न्यने त्यना। झी सुरक्षित जुइगु निंतिं झीसं थुलि बिचाः यानाः न्हूदँया ज्याझ्वः हे नं थुगु इलय् याये मज्यू झीसं धकाः बिचाः यानाच्वन। तर समाजय् ठ्याक्क अःखः संक्रमितपिनिगु ल्याः अप्वयाच्वंगु दु, चिन्ता झन झन अप्वयाच्वंगु दु। थ्व आः खनेदयाच्वंगु थ्व लूयात गुकथं कयाच्वनादिया? थ्व तसकं हे चिन्तनीय चाहिँ अवस्था चाहिँ खः। झीसं भतिचा नेवाःत, झी नेवाः ख्यलय् सनाच्वंपिं झी न्ह्यलुवा पासापिं गुबलें गुबलें सोसियल मिडिया नं वनाः चाहिँ झीसं स्वल धाःसा झीसं चाहिँ खनी, बडो भावुक, बडो चाहिँ मतलब संवेदनशील जुयाः वय्कःपिन्सं चाहिँ लिच्वः प्वंकाच्वनी। अले वय्कःपिन्सं लिच्वः प्वंकीबलय् गुबलें गुबलें थथे नं धयाच्वंगु दु। थ्व कोरोनाया खँ सरकारं नेवाःतय्गु चाहिँ नखःचखः, नेवाःतय्गु जात्रा, नेवाःतय्गु संस्कृति थुइत न्हंकेत छगू षड्यन्त्र कथं यानाच्वंगु धइगु कथं नं गुलि हे झी नेवाः न्ह्यलुवा पासापिन्सं चाहिँ लिच्वः बीगु पति यानाच्वंगु दु। अले गुबलें गुबलें चाहिँ थ्व कोरोना सोरोना धइगु छुं हे मखु, नु, झीगु नखः हनेमाः, झीगु जात्रा यायेमाः, झीगु पुजा यायेमाः धकाः अथे चाहिँ झी पासापिन्सं चाहिँ सडकय् वयाः कोरोनाया चाहिँ छुं च्यूताः मतसे चाहिँ छगू हुलमुल यायेगु ज्या गनं गनं याःगु झीसं चाहिँ नकतिनि वयाः चाहिँ अनुभव त झीत दु। तर जिं स्वयेबलय् आः थ्व छगू चाहिँ झीगु भावनाया पक्ष जुल, संवेदनाया पक्ष जुल। तर थ्व ल्वय् धइगु चाहिँ स्वास्थ्यया सम्बन्धय् झी चाहिँ भावुक व संवेदनशील जक जुयाः चाहिँ मगाः। थ्व इलय् चाहिँ झी बडो वस्तुवादी, छगू यथार्थवादी जुयाः झीसं बिचाः यायेमाः। छता खँ ला छु धाःसा, थ्व कोभिड-19 या ल्वय् धइगु नेवाःतय्गु दथुइ जक व्यापक जुयाच्वंगु मखु, नेपालय् जक वइच्वंगु मखु। विश्व न्यंकाः थ्व चाहिँ थ्व नक्सां चाहिँ मतलब न्यना वइच्वंगु दु। अतिकं सम्पन्न धकाः धाःगु पति देय् अमेरिकाय् दकलय् मध्ये अप्वः लखं लख चाहिँ मनूत सिनाच्वंगु दु। अथे ब्राजिलय् लखं लख मनूत सिनाच्वंगु दु। झीगु हे जःलाखःला देय् भारतय् चाहिँ न्हिं हे चाहिँ द्वलंद्वः मनू संक्रमित जुयाः अन अन चाहिँ यक्व यक्व मनूत सिनाच्वंगु दु। धायेबलय् थ्व ल्वय् ल्वचं चाहिँ थ्व मनू, थ्व समुदायम्ह, थ्व धर्मयाम्ह, थ्व भाषायाम्ह, थ्व जातिम्ह, थ्व राष्ट्रयाम्ह, थ्व नागरिकता दुम्ह धकाः चाहिँ उकथं चाहिँ म्हसीकाच्वंगु मदु। थ्व गुगुं नं इलय्, गुगुं नं थासय्, गुगुं नं थासय् न्यने फइपति चाहिँ ल्वय् खः धइगु थ्व दकलय् माने थ्व वस्तुवादी जुयाः थ्व यथार्थयात झीसं सीकेमाः। यदि चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ थुइके मफुत, भावुक जुयाः वने जुल धकाः धाःसा झीसं खना गुलिखे चाहिँ पश्चिमा चाहिँ देशय् जिपिं ला चाहिँ पश्चिमा देय् धइगु ला व्यक्तिगत स्वतन्त्रताया चाहिँ मतलब चाहिँ थाय् खः थ्व। थन चाहिँ राजनैतिक स्वतन्त्रता दु, मनूया स्वतन्त्रता दु थन। थ्व संवैधानिक अधिकार खः। मास्क चाहिँ तये वा मतये धइगु छम्ह नागरिकया चाहिँ निर्णय यायेगु पति स्वतन्त्र अधिकार खः। उकिं नागरिकयात यःसा मास्क तये, नागरिकयात मयःसा मास्क तये मखु धकाः झीसं खना। थौंकन्हय् इटली हे होला, सरकारया विरुद्धय् चाहिँ अन चाहिँ प्रदर्शन त जुयाच्वंगु दु। गुलिखे युरोपियन देशय् उथें प्रदर्शन जुयाच्वंगु, अमेरिकाय् हे स्वयं चाहिँ मतलब राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पंनिसें थ्व खँ चाहिँ ल्हानाच्वंगु झीसं खना। तर थ्व चाहिँ मतलब चाहिँ थ्व भावनाया चाहिँ लिच्वः जक जुल। थज्याःगु भावनाया लिच्वलं यानाः चाहिँ युरोपय् पना पने मफय्क, अमेरिकाय् पना पने मफय्क थ्व ल्वय् चाहिँ न्यना वनाच्वंगु झीसं चाहिँ अनुभव यानाच्वनागु खः। उकिं थ्व गल्ती झीसं चाहिँ भावावेशय् वयाः चाहिँ झीसं याये मज्यू। आः झीसं थ्व इलय् दकलय् मध्ये चाहिँ थुइकेमाःगु, दकलय् मध्ये गम्भीर जुइमाःगु पति छु धकाः धाःसा थौंया थ्व इलय् झी थज्याःगु थासय्, थज्याःगु देशय्, थज्याःगु सरकारया अन्तर्गत झी म्वानाच्वनागु दु। व झीसं चाहिँ लुमंकेगु खः धकाः धाःसा संसारय् दकलय् मध्ये अभागीपिं, दकलय् मध्ये दुःखीपिं, दकलय् मध्ये पीडितपिं नागरिक चाहिँ मध्ये छथ्वः झी नेपाःमि जुयाच्वंगु दु। नेपाःमि थ्व इलय् सरकारी व्यवहार, सरकारी नीति, सरकारं क्यनाच्वंगु उदासीनताया चाहिँ पृष्ठभूमि झीसं धायेगु खः धकाः धाःसा झी छगू कथं चाहिँ राष्ट्रिय संरक्षक, राष्ट्रिय अभिभावकत्व विहीन नागरिक जुयाः चाहिँ झी म्वानाच्वंगु दु। तर कोभिड ल्वचं वा थ्व चाहिँ कोरोना ल्वचं छिमि सरकारं चाहिँ छिमित वासः यायेत च्यूताः मतः, अस्पतालया चाहिँ व्यवस्था मयाः वा चाहिँ PCR test चाहिँ मयाः, भेन्टिलेसनया चाहिँ तयार मयाः, आइसोलेसनया तयार मयाः धकाः कोभिड-19 ल्वचं ला उकथं झीत चाहिँ मतलब अछिं याइ मखु, सेभ याये ला तइ मखु। व चाहिँ थी ला थी हे थी। अय्‌जूगुलिं सरकारं चाहिँ पूर्ण रूपं ल्हाःतुति त्वःता बियाः तसकं गैर जिम्मेवारीपना क्यनाच्वंगु थ्व इलय् झीसं आः झी सरकारं चाहिँ अभिभावकत्व मदुपिं नागरिक खःसा झी सामाजिक प्राणी खः। झीगु चाहिँ मतलब समाज दु, झी समाजया चाहिँ छत्वाः चाहिँ मतलब सदस्य, छम्ह सदस्य खः। अय्‌जूगुलिं सरकारं दायित्व पूमंकूसां नं सचेत नागरिकया ल्याखं झीसं झीगु समाजया लागि, झीगु थःगु लागि झीसं गु फु उलि चाहिँ मतलब सामाजिक दायित्व झीसं पूंकेमाः धकाः आः झीसं वाः चाय्‌केमाःगु अवस्था चाहिँ वःगु दु। सरकारं छुं हे मयाःसां नं झी नेवाःत छगू अज्याःगु चाहिँ मतलब बांलाःगु सामुदायिक भावना दुगुपति समाज, गुथि थें याःगु दु झीके, मतलब सर्वसंघ थें याःगुपति दु झीके, त्वाः चाहिँ मतलब चाहिँ धयागु दु झीके, हरेक चाहिँ थुकथं चाहिँ मतलब सामुदायिक भावना दु, छगू अज्याःगु चाहिँ झीके परम्परा दु चाहिँ समुदाय जुलिं यदि माल धकाः धाःसा थ्व इलय् झीसं सामाजिक अभिभावक बोध यानाः त्वालय् त्वालय्, झी चाहिँ मतलब चाहिँ बहालय् बहालय्, चुकय् चुकय्, वा चाहिँ वडाय् गुकथं झी समुदाय मुनाः सरकारं मयाःसां नं झीसं छुं याये फु धकाः यदि मंकाःकथं चाहिँ झीसं ज्या यात धकाः धाःसा जिं बिचाः याना, जिं चाहिँ पत्याः याना कि अझ नं थ्व कोरोनाया विरुद्ध थ्व युद्धय् चाहिँ झीसं त्याके फइ, कोरोनां झीत चाहिँ न्यय्के फइ मखु, बरु कोरोनायात झीसं क्वतले फइ। आवश्यकता छगू हे खः। झी सकलं चाहिँ सामाजिक दायित्व चाहिँ थुइके माल, नापं चाहिँ मंकाः जानाः चाहिँ कोरोना विरुद्ध सामाजिक भूमिका गुकथं निर्वाह याये दइ, उकिपाखे झीसं चाहिँ बिचाः यायेमाः। हजुर। थ्व विषय थौंकन्हय् सकसिनं एकदमै ल्ह्वना नं च्वंगु विषय खः, छिसं धयादीगु दु। अले जिम्मेवारीया ल्याखं धायेगु दु खःसा ला झी सकसिगु जिम्मेवारी खत। अले थ्व इलय् तक नं व जिम्मेवारी निर्वाहया ज्या ला न्ह्यायेमाले धुंकूगु खत। तर थ्व इलय् तक अज्याःगु अवस्था खने मदयाच्वन। आः गथे समुदायया जिम्मेवारी नं आः दु, आः सरकारं ला ल्हाः त्वःतल, सरकारं उलि जिम्मेवार जुयाः थुगु इलय् ज्या यानाच्वंगु मदु धकाः झीसं धया। झीगु थःगु जिम्मेवारी, झीगु थःगु भूमिका थ्व इलय् व निर्वाहया ज्या नं ला न्ह्याःगु मदु। उकी नं ला झीगु जिम्मेवारी दुगु खत, न्ह्याकेमाः धइगु खँ खत, तर थ्व इलय् ला न्ह्याये माले धुंकूगु खँ नं खत। अवश्य खः। जिं चाहिँ मतलब छगू दसुया रूपय् झीसं चाहिँ याये फुगुपति ज्या छकः लुमंके न्हापा, थ्व 2004 सालपाखे स्वनिगलय् चाहिँ झी चाहिँ झाडाभन्टा ल्वय् फाय् ल्वय् चाहिँ तसकं तच्वत। अबलय् ला झी चाहिँ मतलब व चिकित्साया उलि चाहिँ सुविधा नं मरु, अस्पतालत नं मरु। अले चाहिँ अब नं पुन्हिया ल्वय् जुयाच्वंगु इलय्, तर सामाजिक चेतना, सामाजिक दायित्वया भावना ब्वलंकाः अबलय् छथ्वः ल्याय्म्हपिं नां कयाः धायेगु खःसा दयावीर सिंह कंसाकार थुयापिं वय्कःपिं स्ट्रेचरत ज्वनाः त्वालय् त्वालय् गन गन चाहिँ मतलब व ल्वचं चाहिँ कःपिं दु, अमित चाहिँ मतलब अस्पतालय् यंके माल ला, वा चाहिँ मदये धुंकूपिं मनूतय्गु चाहिँ अमिगु चाहिँ दाह संस्कार यायेगु लागि चाहिँ मसान घाट तक यंकाबी माल ला। व नं छगू स्वयंसेवाया भावना यानाः वय्कःपिं न्ह्यः वल। अले व हे चाहिँ मतलब पृष्ठभूमि परोपकार संस्था थेंयाःपति चाहिँ निर्माण जुल। उइसिबें नं न्ह्यः नं जिं न्यनातयागु चाहिँ यलय् चाहिँ खास यानाः ज्ञानबहादुर नेवाःजीपिं वय्कःपिं जानाः अबलय् यलय् नं थेंयाःगु कथंयागु चाहिँ सामाजिक चाहिँ मतलब चाहिँ दायित्व पूंकेगु ल्वय् विरुद्ध थेंयाःगु ज्यात याःगु दु धकाः धयागु चाहिँ जिं न्यनागु। उकिं जिं चाहिँ मतलब चाहिँ जिगु चाहिँ मतलब थ्व चाहिँ व्यक्तिगत चाहिँ सुझाव जक खत। अले आः थुके नालाकाये मलाये धयागु, मकाये धयागु ला थःथःगु चाहिँ स्वतन्त्र खँ जुल। तर जिं खनागु छु धाःसा मेगु मखुसां झी हरेक चाहिँ मतलब समुदायया थःथःगु चाहिँ मतलब गुथित दु। अले थौंया इलय् वयाः चाहिँ समुदाय चाहिँ मखु ला, झी चाहिँ राजकर्णिकार समाज धाये, ताम्राकार समाज धाये, शिष्य समाज धकाः धाये, शाक्य चाहिँ मतलब चाहिँ फाउन्डेसन धकाः धाये, वा ज्यापु गुथि, ज्यापु महागुथि धाये, मखु ला, थज्याःगु चाहिँ जातीय समुदाय झी चाहिँ दक्व धइथें समुदायके दुने चाहिँ दु। यदि चाहिँ थ्व समुदायपाखें आः वयाः मेगु दक्वं खँयात चाहिँ त्वःताः कम से कम उ समुदायलय् दुनिम्ह सुं नं परिवारजन चाहिँ यदि चाहिँ कोरोना ल्वचं कल धकाः धाःसा, आः गुलिखे जिं न्यनाच्वना, जिं हे म्हस्यूपिं, जिं हे थःथितिपिं कोरोना ल्वचं कयाः लः तक त्वने मखंपिं दु। छाय्धाःसा समाजय् छगू थज्याःगु भ्रम दु, कोरोना ल्वय् जूम्ह मनू जूबलय् अमिथाय् चाहिँ मतलब लः त्वने माल, जारी लः चाहिँ हइब्यु धकाः चाहिँ पसलय् फोन यानाच्वंबलय् हामी त्यहाँ कोरोना भएको परिवारमा हामी चाहिँ पानीको जार चाहिँ पुर्‍याउन सक्दिनँ धकाः अज्याःगु तक अवस्था दु। मला, अमित नकीपिं, अमित त्वंकीपिं, अमिगु चाहिँ मतलब लागि, म्वायेगु लागि न्यूनतम चाहिँ मतलब च्यूताः कयाबीपिं। छाय्धाःसा भ्वं भ्वं हे चाहिँ मतलब चाहिँ थ्व ल्वचं कयाच्वंगु दु। हला, अज्याःगु इलय् स्वयाबीपिं सुं हे चाहिँ मतलब चाहिँ मदु। हला। अय्जूगुलिं जिं चाहिँ, जिमि चाहिँ गुलिखे थःथितिपिं संयुक्त राज्य अमेरिकाय् नं च्वनाच्वंगु दु। अले वय्कःपिन्सं जिमि चाहिँ छेँजःपिन्सं कनी कि जिमिथाय् नं थन चाहिँ यक्व थासय् चाहिँ थज्याःगु कोरोना जुयाच्वंगु दु, छेँय् चाहिँ भचिं भचिं जुयाच्वंगु दु। तर जिमिसं चाहिँ मोबाइलं सम्पर्क यानाः अमिगु लागि पालंपाः नसा दय्काः सुथय् छम्हय्स्यां, बहनी छम्हय्स्यां वासः थ्यंका ब्यु, माःगु चिजत थ्यंका ब्यु, अले अमिगु लुखाय् तक तया ब्यु, अले फोन यानाः का थन हयाब्यूगु दु धकाः। अय् यानाः छगू चाहिँ मतलब सामाजिक दायित्व कथं छगू चाहिँ मतलब चाहिँ परिवारं मेगु परिवारयात जुइबलय् दुःख जुइबलय् चाहिँ थुकथं चाहिँ ग्वाहालि याना वयाच्वंगु दु। थ्व खँ झीसं थन नं यायेगु छता खँ मेगु। आः मेगु खँ चाहिँ छु धाःसा, आः थ्व कोरोना धकाः धइगु पति सासःया कारणं वा चाहिँ कोरोना जूम्ह मनुखं गनं छथाय् थियातल धकाः धाःसा उखे दइच्वंगु भाइरस दकलय् मध्ये चाहिँ धातुया चिजय्, खाया चिजय्, अझ भ्वंतय्, अझ न्वहतय्, मखु ला, गन गन तक चाहिँ व कोरोनाया चाहिँ मतलब चाहिँ भाइरस स्वनाच्वनी धकाः धयाच्वंगु दु। अय्जूगुलिं चाहिँ छु धकाः धाःसा थज्याःगु चाहिँ इलय् कोरोना जूपिं मनूतय्त झीथाय् झीगु छेँय् झीसं सि हे स्यू, चिकित्सा खः जुयाच्वनी, मातं चाहिँ छकू कोठा, च्वत छकू कोठा, बैगः छकू जुयाच्वनी, काय्निसें भौनिसें कयाः मां, अबु, दाजुकिजा कातुकाक छथाय् च्वनाच्वने माली। अले कोरोनायागु चाहिँ ल्वय् जुल धकाः धाःसा आइसोलेसनय् च्वनेमाः, मला, क्वारेन्टाइनय् च्वनेमाः धकाः धयाच्वंगु दु। क्वथाय् मरुपिं, मला, छगू हे चःबिइ चाहिँ मतलब छ्यलेमाःपिं मनूत गय् यानाः आइसोलेसनय् च्वनी, गय् यानाः क्वारेन्टाइनय् च्वनी। थ्व छगू अतिकं व्यावहारिक चाहिँ मतलब चाहिँ कठिनाइया अवस्था। विशेष यानाः स्वनिगलय् च्वंपिं झी पुलांगु बस्ती च्वंपिं नेवाः चाहिँ परिवारजनपिन्त जुयाच्वंगु अवस्था दु। थ्व हे कारणं यानाः नं कोरोना चाहिँ अतिकं न्यना वंच्वं। उकिं जिगु ला चाहिँ सुझाव छु दु धकाः धाःसा त्वाःबाःपिं जानाः त्वालय् चाहिँ मतलब चाहिँ सतहय् दये फु, त्वालय् चाहिँ विहारय् दये फु, त्वालय् स्कुलय् दये फु, अज्याःगु चाहिँ मतलब गु सार्वजनिक चाहिँ थाय्‌बाय् दइ, अज्याःगुयात चाहिँ झी सकलें जानाः छगू क्वारेन्टाइन चाहिँ स्पट कथं वा आइसोलेसन सेन्टर कथं भचा भचा ध्यबा ल्हानाः पानाः मला भतिचा मतलब न्यूनतम सुविधा दइगु, लासाफांगा दइगु पति, त्वनेगु लः दइगु पति, अले चाहिँ खिच्वः फाये माल धकाः धाःसा अज्याःगु चाहिँ शौचालयया चाहिँ सुविधा दइगु पति, न्यूनतम सुविधा दइगु पति अज्याःगु व चाहिँ मतलब क्वारेन्टाइनया जक व्यवस्था झी समुदायं यानाबी फत धकाः धाःसा थ्व कोरोना छेँय् च्वनाः कातुकाक च्वनाः मला उसिमसिं दय्‌क सासः छथाय् च्वनाः ल्हानाः छम्हय्‌सित जुल कि चाहिँ मां अबुयात नं प्वंक्यू, दाजुकिजायात नं प्वंक्यू, काय् म्ह्याय्‌यात नं प्वंक्यू पति बाध्यतायागु चाहिँ वातावरण दु, उइत झीसं चाहिँ सुधार याये फइगु चाहिँ जिं चाहिँ खना। उकिं निगू खँ थ्व जुल। स्वंगू खँ चाहिँ जितः अजू चायाच्वंगु चाहिँ जितः थ्व विषयलय् च्वसु हे च्वये मास्ति वइच्वंगु खः। हला, छिं चाहिँ थ्व फेसबुकया मार्फतं चाहिँ न्यन। जिं चाहिँ एकदमै गम्भीर जुयाः धयाच्वना। ए बाबा, झी चाहिँ धर्मया नामं मला सम्यक चाहिँ यानाः करोडौं दां फुकी हला। कठिनोत्सव धकाः चाहिँ भन्तेपिन्त चीवर दान याइ, छेँय् चाहिँ भोजन सःती। बुद्धं ला धयातःगु खः नि, दकलय् मध्ये अप्वः ला करुणा हाना, करुणा धकाः चाहिँ धयातःगु खः। बुद्धया चाहिँ मतलब चाहिँ झीसं अज्याःगु तःधंगु चाहिँ तःगु चाहिँ मतलब चाहिँ बाखंत न्यनातयागु पति दु। मला, अय्‌जूगुलिं चाहिँ मतलब छु धाःसा दकलय् मध्ये करुणा क्यनेमाःगु अवस्था धयागु मानवीय संकटया अवस्था खः। थौं चाहिँ जिं चाहिँ थ्व बौद्ध विहार वा बौद्ध समुदाय वा चाहिँ धर्मया नामय् चाहिँ वैष्णव धर्मयापिं जुइमा, शाक्त धर्मयापिं जुइमा, वा चाहिँ मतलब शैव धर्मयापिं जुइमा, व धर्म पुण्य धकाः चाहिँ धयाच्वनीपिं का, व धार्मिक समुदायपिसं चाहिँ थ्व ख्यलय् थज्याःगु मानवीय संकट जुयाच्वंगु इलय् मला भजन यानाः, कीर्तन यानाः, देथाय् चाहिँ वनाः चाहिँ पुजा यानाः, दान चाहिँ मतलब चाहिँ बर्मुतय्त वा चाहिँ पुरोहिततय्त दान यानाः झी धर्म चाहिँ मतलब पुण्य कमय् याना धकाः थाना यानाच्वंपिं मनूतय्सं थ्व इलय् मानव समुदायत थपाय्धंगु चाहिँ मतलब चाहिँ संकट वइच्वंगु इलय् छाय् चाहिँ मतलब बिचाः याना मच्वन? झीगु विहारपाखें, झीगु सर्वसंघपाखें, झीगु गुथिपाखें थ्व कल्याणया ज्या चाहिँ छाय् बिचाः याना मच्वन? जिं स्वयेबलय् आः ई वल, थःथःगु चाहिँ मतलब पुचलय् च्वनाः थ्व सम्बन्धय् गम्भीर जुयाः बिचाः यानादीत जिं सकसितं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अच्छा। धायेबलय् थुगु इलय् झीसं थ्व न्हूदँया ज्याझ्वः गुकथं हनेगु धइगु विषय गुगु सहलह ब्यानाच्वन, व सहलह लिसें तुं आः कोरोनापाखें झीगु समुदायपिं, झी नेवाःत धायेबलय् झीगु त्वाःय् बासय् च्वनीपिं वय्कःपिन्त गुकथं सुरक्षित तयेगु धइगु विषय नं छगू छलफलया विषय जुल। व विषय नं छलफलया विषय। मखु, झी दुसा झीगु चाहिँ मतलब जात्रा पर्व ल्यनाच्वनी, झी दुसा झीगु नखःचखः झीसं हने खनी। झी हे मन्त धकाः धाल धाःसा व नखःचखःया छु अर्थ? अच्छा। आः थुलि च्यूताः तयाः झीसं खँ ल्हानाच्वना, छगू न्ह्यसः सुनिता शाक्यं तयादीगु दु। कोरोना महामारीया इलय् झी ममुने झी थःत जोखिम जुइकथं थःपाखें मेपिन्त जोखिम जुइकथं ज्याझ्वः मयाये धकाः थुगु इलय् गुगु कथं खँल्हाबल्हा ब्यानाच्वंगु दु। कोरोनाया महामारीया थ्व इलय् न्हूदँ खुन्हु स्वतःस्फूर्त र्‍याली पिहां वल। थ्व सिबें न्ह्यः नं खनेदुगु अवस्थात खः। थज्याःगु ज्याझ्वःत जुइ फु। थज्याःगु ज्याझ्वः जुल धाःसा छु यायेगु? थज्याःगु ज्याझ्वःयात झीसं थुइकेगु वा थुगु ज्याझ्वःयात झीसं पने फइगु थुकथंया पहल नं जुयाच्वंगु दु ला धकाः न्यनादीगु दु सुनिता शाक्यं। जिं स्वयेबलय् स्वस्फूर्त रूपं सुं सडकय् पिहां वल धकाः धाल धाःसा राज्यं ला पने फइच्वंगु मरु, मला। मुने मते, थथे याये मते, जुलुस पिकाये मते, थथे चाहिँ मतलब चाहिँ विरोध प्रदर्शन त याये मते, वा छुं याये मते धकाः धयाच्वंगु दु। तर मनूतय्सं चाहिँ व खँ न्यनाच्वंगु मरु। राज्ययाके पुलिस दु, सुरक्षाकर्मी दु, अय्नं चाहिँ मतलब चाहिँ याये फइच्वंगु चाहिँ राज्यं हे याये फइच्वंगु अवस्था मरु। झीसं ला चाहिँ छु धकाः धाःसा दुनुगलंनिसें इनाप यायेगु छु धाःसा, थथे भावात्मक रूपय्, थथे चाहिँ मतलब चाहिँ संवेदनशील, इमोसनल जुयाः, न्हूदँ न्ह्याबलें यानाच्वनागु थुसी छाय् दिक्यु, मल्लकेशं धयां ज्यू ला वा मेपिन्सं धयां ज्यू ला, व सु मनू धकाः थज्याःगु कथंयागु चाहिँ लिच्वः क्यनाः जिपिं ला वँय् वनेगु, मोटरसाइकल र्‍याली याये याये, भिन्तुना र्‍याली वँय् वनेगु धाल धाःसा, आः झीसं याये फइगु छु? झीसं ला वय्कःपिन्त याये मते, थ्व चाहिँ मतलब चाहिँ छिगु हे लागि, समाजया लागि नं चाहिँ थुकिं चाहिँ बांलाःगु लिच्वः बी मखु, स्वास्थ्यया खँ खः, बिचाः यानादिसँ धकाः झीसं विनम्र चाहिँ आग्रह यायेगु बाहेक, झीसं पं वने फइगु अवस्था ला मरु। हजुर। थुगु इलय् छिसं भावनाया खँ ल्हानादीबलय् गथे नेपाल संवत् नाप स्वाःगु भावना, गथे स्वन्ति नखः नाप स्वाःगु भावना, गथे शंखधर साख्वाः नाप स्वाःगु भावनाया खँ नं छकः ल्हाये। थ्व नेपाल भाषा लिसें तुं नेपाल संवत् नं छगू सांस्कृतिक आन्दोलन ला खः हे खत, गुगु निरन्तर न्ह्याना वयाच्वंगु दु। आः उगु सांस्कृतिक आन्दोलन गु निरन्तर न्ह्यानाच्वंगु दु, नापनापं उपलब्धि नं दु। शंखधर साख्वाः राष्ट्रिय विभूति घोषणा, नेपाल संवत्, नेपाल राष्ट्रिय संवत् घोषणानिसें आः व्यावहारिक पक्षया खँ नं लुयाच्वंगु दुगु ला छखे दयादत। आः व ऐतिहासिक व ई छकः नं लुमंके, गुगु इलय् थ्व नेपाल संवत्‌या थुगु आन्दोलन न्ह्यात, नेपाल संवत् म्हपुजा यायेगु वा नेपाल संवत् छगू कथंया छगू चलन जक मखसे सडकय् वयाः नेपाल संवत्‌या स्थापित यायेगु निंतिं सः थ्वय्केगु निसें कयाः न्हूगु दँया भिन्तुनाया सः थ्वय्केगु छगू आन्दोलन कथं न्ह्याःगु उगु ईया खँ छकः कनादिसँ ला। नेपाल संवत् न्हूदँ हनेगु आन्दोलन कथं न्ह्याकेगु ज्या नेपाल भाषा मंकाः खलःपाखें थौं स्वयाः 40 दँ न्ह्यः हनेबहःम्ह मदुम्ह पद्मरत्न तुलाधरजी उबलय् वय्कः नायः जुयाच्वनादीगु, दुर्गालाल, जनकवि दुर्गालालजी वय्कः न्वखु, जि उखे चाहिँ मंकाः खलःया छ्याञ्जे जुयाच्वनागु जुल। जिपिं सकलें जानाः थ्व न्हूदँयात चाहिँ सडकय् वनेगु, सार्वजनिककरण यायेगु थ्व छगू चाहिँ सांस्कृतिक आन्दोलन कथं थुइत चाहिँ थुइ स्वरूप बियाः चाहिँ यंकेमाः धयागु जिमिगु चाहिँ सहलह कथं चाहिँ थुइत यंकूगु जुल। यद्यपि चाहिँ इतिहासयात लुमंकेगु खःसा झीसं थ्व खँ चाहिँ ल्वःमंके मज्यू। च्वसापासापाखें थ्व सिबें नं न्ह्यः 2010-11 सालपाखे कन्या मन्दिर, येँया कन्या मन्दिर माध्यमिक विद्यालय, अन चाहिँ क्वथाया दुने छगू चाहिँ कक्षाया दुने प्रेमबहादुरजीपिं, केदारनाथ न्यौपानेजीपिं, वय्कःपिं चाहिँ स्वयम्भूलालजीपिं चाहिँ ज्यानाः दकलय् न्हापां चाहिँ न्हूदँया चाहिँ भिन्तुना कालबिल यायेगु ज्या अनं न्ह्याकूगु खः। वया लिपा चाहिँ थ्व सडकय् पिहां वयेगु कथं चाहिँ क्वनात्वाःया चाहिँ पासा पुचः धकाः धयागु पति छत्वाः पासापिसं चाहिँ साइकल र्‍याली यानाः न्हूदँया चाहिँ मतलब भिन्तुना इनेगु कालबिल यायेगु ज्या याःगु खः। वया लिपा जिं स्वयेबलय् चाहिँ 2097 दँपाखे जुइमाः, जिपिं चाहिँ अबलय् पद्मरत्नजीया चाहिँ अन बालकुमारी वय्कःया मदन प्रिन्टिङ प्रेस धकाः धयागु दु, गन नेपाल भाषा पत्रिका चाहिँ छापय् जुइगु खः। अन जिपिं न्हिथं धइथें मुना। अन मुनीबलय् जिमिसं चाहिँ छगू चाहिँ मंकाः ग्वसाः धकाः धयागु पति छगू चाहिँ अस्थायी पुचः चाहिँ नीस्वनाः त्वालय् त्वालय् मंकाः चाहिँ म्हपुजा यायेगु पति छगू परम्परा सुरु याना। व नं क्वनातलय् दरबार हाई स्कुलया कुनय् व अन चाहिँ छगू दबू दय्काः प्रेमबहादुर चाहिँ कसाःनिसें, श्रीचरण श्रेष्ठनिसें, केदारमान व्यथित आदिपिन्त चाहिँ सःताः दबुलिइ तयाः चाहिँ म्हपुजा यायेगु, अन चाहिँ न्हूदँया भिन्तुना बीगु पति ज्याझ्वः याना। वया लिपा थैंति जुल, थाय्‌मुड़ी जुल, अन वया जनबहालय् जुल, व मंकाः ज्याझ्वः। वया लिपा चाहिँ थ्व आन्दोलन कथं चाहिँ न्ह्याकेगु छगू पृष्ठभूमि चाहिँ झी येँया चाहिँ मतलब चाहिँ केल त्वाःया चाहिँ लय्ताः दबू राजा शाक्यजीपिं, वय्कःपिं कमलरत्न कसाः, मेवरत्न कसाःपिं, वय्कःपिं दु उके। वय्कःपिन्सं चाहिँ छगू न्हू कथं यानाः चाहिँ वय्कःपिन्सं मोटरसाइकल र्‍याली यायेगु पति वय्कःपिन्सं चाहिँ न्ह्याकादिल। जिं स्वयेबलय् 2099 दँपाखे जुइमाः, थ्व चाहिँ न्ह्याकादिल। अले चाहिँ व मोटरसाइकल र्‍याली 3 दँ दुबलय्, अबलय् चाहिँ 1106 दँ जुइमाः जिं स्वयेबलय्। अबलय् चाहिँ मतलब चाहिँ मोटरसाइकल र्‍याली 3 दँ तक चाहिँ न्ह्याके धुंकूगु। अब उइत क्वचाय्केगु कथं चाहिँ मोटरसाइकल र्‍याली दकलय् न्हापां येँनंनिसें नकतिनि चाहिँ मुग्लिङं चाहिँ झी चाहिँ चितवन वनीगु पति, नारायणघाट वनीगु पति, चिनियाँतय्सं दय्कूगु लँपु नकतिनि चाःगु, व छगू चाहिँ मनूतय् रहर नं व लँपुइ चाहिँ स्वः वनीगु पति। उकथं चाहिँ मतलब चाहिँ लय्ताः दबू नं दकलय् न्हापां येँनं पिने, स्वनिगलं पिने नेपाल संवत्‌या ज्याझ्वः मोटरसाइकल र्‍याली न्ह्याकेगु पति ज्याझ्वः चाहिँ याःगु चाहिँ ज्या जुल। व हे ज्याझ्वलं चाहिँ लिपा थ्व नेपाल संवत्‌या चाहिँ खँ थ्वयागु नक्सां चाहिँ स्वनिगलं पिने नं न्यना वन। दकलय् न्हापां चाहिँ न्हितोंदाय्, अनं वयाः चाहिँ वीरगञ्जय्, अनं वयाः चाहिँ थ्व नारायणघाटय्, जुजुं चाहिँ लिपा विराटनगरय्, धरानय्, जुजुं चाहिँ थ्वयागु नक्सां न्यना वन। आः ला छिकपिन्सं चाहिँ न्यनाच्वंगु दु, समाचारत ब्वनाच्वंगु दु। नेपाल देय्‌लय् दुने जक मखु, भारतया चाहिँ मतलब चाहिँ सिक्किमय्, अनं वयाः चाहिँ दार्जिलिङय्, अनं वयाः चाहिँ थुके कालिम्पोङपाखे नं चाहिँ थ्व न्हूदँ हनेगु चाहिँ ज्याझ्वः जुयाच्वंगु दुसा, आः अनं नं तापाक वनाः चाहिँ बेलायतय्, अमेरिका, अनं युरोपया थीथी देशय् आः वयाः ला गल्फ चाहिँ मुलुक चाहिँ मुलुकय्, खाडी मुलुकय् तक नं जापानय्, वा चाहिँ हङकङय्, अथे चाहिँ मेमेगु चाहिँ देशय्, अस्ट्रेलिया, न्युजिल्यान्डय् तक नं आः थ्व न्हूदँ छगू चाहिँ नेवाःतय् मंकाः चाहिँ म्हसीका कथं, नेवाःतय् मंकाः चाहिँ मतलब आन्दोलन कथं चाहिँ न्ह्याः वनेत्यंगु अवस्था दु। हजुर। गुलि थ्व आन्दोलनया महत्वया खँ छिसं कनादिल। आः थ्व कोभिड-19 पाखें गुगु प्रभाव, व प्रभावपाखें आः झी थुगुसी ला उकथंया ज्याझ्वः तक नं मयायेगु धकाः थुगु कथं इनाप जुयाच्वंगु दु। थःगु स्वास्थ्यया दकलय् न्हापां ध्यान तयादिसँ धकाः थुकथं इनाप यायेगु ज्या जुयाच्वंगु दु। उगु आन्दोलन व थ्व नेपाल संवत्‌या आन्दोलन कोभिड-19 या प्रभावं अझ शिथिल जुइगु, कमजोर जुइगु अज्याःगु अवस्था ला मदुइ ला? व चाहिँ झी चाहिँ सचेत जुइमाः। मला। आन्दोलन धइगु पति चाहिँ झीसं गय् यानाः थुइकेमाः धाःसा खालि झी सकलें मुनाः सडकय् वयाः नाराबाजी यायेगु, तिंतिं न्हुइगु, चाःहिलेगु, व हे जक आन्दोलनया स्वरूप चाहिँ मखु, व छगू चाहिँ प्रभावकारी चाहिँ स्वरूप खः, छगू अवस्था खः। तर आन्दोलनया विभिन्न चाहिँ झीसं चाहिँ रूप बी फु, व चाहिँ झीगु चाहिँ मतलब छगू चाहिँ कार्यकुशलता चाहिँ झी चाहिँ आधारित चाहिँ जुइ। अय्‌जूगुलिं थुसी विशेष परिस्थितिया कारणं झीसं झीगु आन्दोलनया स्वरूप जक हीकेगु खः। आन्दोलनया स्वरूप ला झीसं चाहिँ निरन्तरता मदय्‌कथं चाहिँ दिकेगु ज्या चाहिँ झीसं यायेमाः। अय्‌जूगुलिं स्वरूप हीकेगु सम्बन्धय् थौंकन्हय् थ्व जुम भर्चुअल चाहिँ मिटिङया चाहिँ छगू सुविधा वइच्वंगु दु। उकथं नं झीसं थासं थासय् देय् न्यंक, देशय् दुने, देशय् पिने थ्व भर्चुअल मिटिङय् च्वनाः भर्चुअल मिटिङया आधारय् नं थ्व न्हूदँया ज्याझ्वः झीसं याये फु। अले मेगु चाहिँ छु धकाः धाःसा छगू आन्दोलनय् जूगु जुलिं झी झी हे च्वनाः गुलि पासापिं चाहिँ मुने फइ, छगू भर्चुअल रूपय् चाहिँ च्वनाः 20 म्ह, 25 म्ह, 100 म्ह गुलि पासापिं दइ। थःथःपिसं चाहिँ छगू सक्रियता, छगू च्यूताः क्यनाः चाहिँ नुगलय् झीसं चाहिँ नेपाल संवत्‌या विषयलय् चाहिँ सहलह ब्याकेनु झीसं। नेपाल संवत्‌या चाहिँ विषयलय् झीसं चाहिँ शंखधरया विषयलय् चाहिँ झीसं चाहिँ सहलह ब्याकेनु। शंखधर धइम्ह सु खः? छाय्‌धाःसा गुलिसिया मनुखं चाहिँ मतलब नेपाल संवत् न्ह्याकूम्ह प्रवर्तक चाहिँ शंखधर साख्वाः धकाः ला स्यू। तर शंखधर साख्वाः वास्तविक ऐतिहासिक रूपय् वय्‌कः चाहिँ सु खः धइगु चाहिँ अप्वः मनुखं चाहिँ मस्यू ला। थ्व विषयलय् नं झीसं सुइके चाहिँ छुं उकी विषयलय् तथ्य सामग्री अनुसन्धान यानातःगु पति चाहिँ छुं नं दुसा थथे चाहिँ भर्चुअल मिटिङय् वयाः उइत झीसं चाहिँ थवं थवय् चाहिँ कालबिल याये, व नं झीसं चाहिँ याये ज्यू। अले मेगु चाहिँ छु धकाः धाःसा आः थौंकन्हय् ला नापलायेगु, मनूत नापलायेगु, थःथिति नापलायेगु, पासा भाइपिं नापलायेगु, थ्व चाहिँ मतलब चाहिँ छगू मिडियाया कारणं यानाः चाहिँ, मला आइटीया चाहिँ सुविधाया कारणं चाहिँ सामाजिक सञ्जाल चाहिँ थुलि व्यापक रूपं, टिकटकय् झायादिसँ छि चाहिँ, वा चाहिँ छु अछिलय् चाहिँ मतलब चाहिँ झायादिसँ छि चाहिँ, मला ट्विटरय् झासँ, फेसबुकय् झासँ, मेसेन्जरय् झासँ, वा चाहिँ मतलब भाइबरय् झासँ कि थ्व विषयलय् चाहिँ मतलब चाहिँ आः कम से कम चाहिँ थ्व छवाः वा चाहिँ बाछि झीसं मेगु चाहिँ मतलब चाहिँ सामाजिक सञ्जालय् मेगु चाहिँ मतलब चाहिँ स्ट्याटस मखु, नेपाल संवत्‌या विषयलय् चाहिँ स्ट्याटस चाहिँ च्वयेनु। नेपाल संवत्‌या विषयलय् थःपिसं स्यू खँ च्वयेनु, थःपिसं मस्यू खँ दुसा चाहिँ सामाजिक सञ्जालय् तयाः चाहिँ व न्ह्यसःत चाहिँ तयेनु। अले चाहिँ विषयलय् चाहिँ मतलब चाहिँ शंखधरया विषयलय्, नेवाःतय् नखःचखःया विषयलय्, वा सामाजिक चाहिँ संरचनाया विषयलय्, संस्कृतिया विषयलय् व्यापक रूपं थ्व न्हूदँया आन्दोलनया सांस्कृतिक आन्दोलन खः। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं सांस्कृतिक पक्षय् झी दथुइ आः चाहिँ मतलब सम्भावना दुगुपति गु चाहिँ मतलब चाहिँ आइटीया चाहिँ सुविधा खः, सामाजिक सञ्जालयात झीसं चाहिँ छ्यलेनु, व नं झीसं याये ज्यू। हजुर। थुगु इलय् गथे नेपाल संवत्‌या आन्दोलनया विषय खँ ल्हानाच्वनाबलय् मेगु छता न्ह्याबलें नं छगू आशा कथं पिलुगु धइगु सरकारया सम्बोधन, सरकारया सम्बोधनपाखें सन्तुष्टि, अले व सम्बोधन कार्यान्वयन मजुइगु, कार्यान्वयनया निंतिं एकदमै थाकुइगु, कार्यान्वयनपाखे ध्यान मजुइ कथं, अले हाकनं नं छगू कथं नैराश्यता, थ्व धइगु छगू राजनैतिक मुद्दा कथं छगू सम्बोधन जक जुल ला धइगु कथंया चिन्ता नं ब्वलनाच्वनी। गथे आः शंखधर साख्वाः राष्ट्रिय विभूति घोषणा जुल, अनं लिपाया उपलब्धिया खँ, नेपाल संवत् राष्ट्रिय संवत् घोषणा जुल, व्यवहारया खँ न्ह्याबलें नं वयाच्वनी। व्यवहारय् झीसं गुकथं छ्यलाच्वना, झीसं ला छ्यलाच्वनागु दु, तर सरकारं व्यवहारय् थ्व संवत्‌यात छ्यलेगु निंतिं छु यात धइगु न्ह्यसःत नं लुयाच्वनी। थज्याःगु छगू कथंया असन्तुष्टि नं समाजय् ब्वलनाच्वं। थुगु विषय आःतक मेगु गज्याःगु खँ पिलु वःगु दु, थुगु विषयत खुलादिसँ ना। छु धकाः धाःसा नेपाल संवत्‌या आन्दोलन नेपाल संवत् 1100 दँ, अथे विक्रम संवत् 2036 सालय् थ्व चाहिँ झीसं चाहिँ नेवाःतय्सं मंकाःकथं झीसं चाहिँ न्ह्याका। अबलय् राजनीतिक पृष्ठभूमि छकः झीसं चाहिँ लुमंके। थौं स्वयाः 41 दँ न्ह्यः। अबलय् धकाः धयो सम्पूर्ण राजनीतिक दल प्रतिबन्धित अवस्था। गुगुं नं दलीय राजनीतिक गतिविधि याये मदुगु अवस्था। दल नाप सम्बन्धित मनू खः जक धाल धकाः धाःसा नं अपिं सार्वजनिक रूपय् वयाः छुं नवाये, छुं याये, छुं धायेगु चाहिँ सम्भावना हे मदुगु अवस्था। राजनीतिक नेता, राजनीतिक दल, राजनीतिक गतिविधि चाहिँ लिकुनाच्वंगु अवस्था। तर झी नेवाःत मंकाः खलःया नेतृत्वय् झी सकलें चाहिँ मंकाःकथं जानाः छगू कथं अबलय्या चाहिँ निर्दलीय चाहिँ पञ्चायती व्यवस्था वा निर्दलीय पञ्चायती व्यवस्था नागरिकतय्त सार्वजनिक रूपं मुने मदु, सार्वजनिक रूपं अभिव्यक्ति याये मदु, सार्वजनिक रूपं चाहिँ छुं नं प्रदर्शन याये मदु धकाः धइगु छगू अघोषित चाहिँ निर्देशन चाहिँ बियातःगु इलय् झी चाहिँ मतलब चाहिँ मग्यासे सार्वजनिक रूपं वयाः लाखौं मनू सडकय् वयाः अबलय् व्यवस्थाया चाहिँ मतलब चाहिँ इत चाहिँ छगू हाथ्या बियो। नागरिक अभिव्यक्ति सांस्कृतिक रूपय् जूसां नं नागरिक अभिव्यक्ति बियो, व चाहिँ व्यवस्थाया चाहिँ मतलब चाहिँ प्रतिरोधय् चाहिँ क्वहां वयेपति आँट यानापिं झी नेवाःतय् खः। अले व सांस्कृतिक माध्यमं नेवाःत सार्वजनिक रूपय् वयाः छगू नागरिकतय् चाहिँ छगू मंकाः अभिव्यक्ति बियुपति गु कुतःयात उखे चाहिँ मतलब भतिचा चाहिँ मतलब आकर्षित जुयाः राजनीतिक चाहिँ दलया चाहिँ मनूत, राजनीतिक दलया भूमिगत नेतात का थन ला यक्व मनूत मुन्यु। थ्व मंकाः खलः धाःगुलिं ला चाहिँ सलंसः द्वलंद्वः लखं लख मनूत छथाय् मुने फु। अय्जूगुलिं थ्व झीगु राजनीतिक चाहिँ उद्देश्य प्राप्त यायेगु लागि थ्व चाहिँ प्लेटफर्मयात छ्यले दःसा तसकं ज्यू। अमिसं व चाहिँ मतलब चाहिँ छगू राजनीतिक स्वार्थ चाहिँ व चाहिँ तयाः दुने दुने चाहिँ राजनीतिक स्वार्थ तयाः झीगु न्हूदँया चाहिँ दबूयात वय्कःपिन्सं चाहिँ छ्यलेगु ज्या यात। थौं चाहिँ मतलब चाहिँ झीसं खनाच्वना मन्त्री जुयाच्वंपिं, प्रधानमन्त्री जुयाच्वंपिं, दलीय नेतृत्वय् च्वनाच्वंपिं सारा चाहिँ नेतात जिं नां मकाये, झन्डै झन्डै चाहिँ 90% चाहिँ नेतात झीगु चाहिँ मतलब चाहिँ न्हूदँया दबुलिइ वय्कःपिं चाहिँ मतलब वयाः अन दुपिं चाहिँ कार्यकर्ता वा चाहिँ नेवाः चाहिँ मतदातापिन्त चाहिँ प्रभावित याः, आकर्षित याःपति छगू अःपुपति दबू कथं वय्कःपिन्सं छ्यल। आः नं चाहिँ मतलब चाहिँ राष्ट्रिय चाहिँ कार्यकारी प्रमुख कथं वा छु कथं चाहिँ वय्कःपिं झीगु दबुलिइ दं वयेत वय्कःपिं तसकं लालय्। छाय्धाःसा आपाः मनूया दथुइ वयाः चाहिँ जिपिं नं छिमिगु पक्षय् खः धकाः झंगः लाः वयेपति चाहिँ छगू अःपुपति चाहिँ ई कथं चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ थू। थ्व तसकं हे दुःखया खँ खः हला। झी चाहिँ मतलब तसकं हे चाहिँ मतलब चाहिँ सिन्सियर जुयाः झी पाहांपिन्त झीसं थाय् बीमाः। नेपाल संवत्‌या नेवाःतय् जक मखु, सकसियां चाहिँ मंकाःपति खँ खः। अय्जूगुलिं चाहिँ दलीय रूपं न्ह्याम्हय् न्ह्याथाय्‌पिं जूसां नं थ्व नेपाल संवत्‌या दबुलिइ सुं नं सुयातं नं चाहिँ निषेध चाहिँ मदु। अज्याःगु कथं चाहिँ झीसं चाहिँ विभेद चाहिँ मयाना का। छिगु चाहिँ पार्टीया ध्वाँय् छिं न्ह्यावय् जूसां नं नेपाल संवत्‌या दबुलिइ छिकपिन्त लसकुस दु धकाः झीसं सकसित उतिग्यंक चाहिँ थौं तक नं थाय् बिया वया। तर दुःखया खँ चाहिँ छु धाःसा वय्कःपिं झीथाय् वइ, झीगु दबू छ्यली, अले झी हे पासा थें कथं यानाः चाहिँ न्हूदँया वय्कलं इलय् व्यवहार याइ। उलि जक मखु, दबुलिइ दनाः चाहिँ अनेकन चाहिँ चाकुमाकु चाहिँ खँ चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ धयावनी। होला। गिरिजा प्रसाद कोइरालाया चाहिँ प्रधानमन्त्री जूबलय् आजदेखि मैले चाहिँ मेरो चाहिँ लेटर प्याडमा नेपाल संवत् चाहिँ प्रयोग गर्ने भयो धकाः बसन्तपुरय् नवानावंगु खः। माधव कुमार नेपाल जूबलय् चाहिँ जिं चाहिँ थुकिया लागि चाहिँ आयोगय् दयाः चाहिँ व्यवस्था याये धकाः धयावंगु खः। बाबुराम प्रधानमन्त्री जूबलय् चाहिँ हुँकन चाहिँ खुल्ला मञ्च तिनखुलय् वयाः चाहिँ जिं चाहिँ मतलब चाहिँ थुकिया लागि छगू चाहिँ स्थायी कोष चाहिँ तयाबी धकाः धाःगु खः। प्रचण्डं नं चाहिँ आः वंलि चाहिँ थ्व मन्त्रिपरिषदया चाहिँ मतलब चाहिँ गुलि नं निर्णय जुइ, व निर्णय पुस्तिका चाहिँ नेपाल संवत छ्यले धकाः। मतलब हरेक चाहिँ मतलब चाहिँ मन्त्री, प्रधानमन्त्रीत वयाः नेपाल संवतया विषयलय् चाकःमाकः खँ चाहिँ ल्हाये चाहिँ यात। तर वय्कःपिं निर्णय यायेगु थासय् शक्तिया चाहिँ केन्द्रय् च्वनाः नं इमानदारीपूर्वक चाहिँ आःतक थ्व व मखु, सुनानं चाहिँ राजनीतिक दलया नेतातय्सं थुइत चाहिँ इमानदारीपूर्वक चाहिँ पालन यायेगु चाहिँ ज्या मयाः। अकिं थ्व लेखं धायेगु खःसा सुरजजी, नेपाःयापिं राजनीतिक नेतात झंगःत खः, बेइमानत खः। अमिसं चाहिँ नेवाःतय्गु चाहिँ दबूयात छ्यलेगु जक यात। अमिसं चाहिँ गम्भीर जुयाः चाहिँ थ्व झीगु चाहिँ भावनायात नालेगु चाहिँ मस्वः। वय्कःपिं गुलि झंगः, वय्कःपिं गुलि बेइमान, वय्कःपिं चाहिँ जनताप्रति गुलि गैर जिम्मेवार धइगु खँ ला आः खनेदयाच्वन दु। थपाय्धंगु चाहिँ कोभिडया झीगु दुःखद अवस्था वयाच्वंगु दु। छकः स्वयादिसँ। निम्ह नेतात थःगु चाहिँ अहमया लागि वा मन्त्री थः मनू दय्केगु कि मदय्केगु धइगु विषयलय् लां लां दयेधुंकल, न्हय्ला च्याला दयेधुंकल। अमित चाहिँ मतलब देशय् जनतां दुःख सियाच्वं, मनूत चाहिँ वासः याये मखनाः सिनाच्वं, थौं चाहिँ मतलब चाहिँ अस्पतालय् कर्मचारीत तलब मन्त धकाः थौंनिसें चाहिँ वीर अस्पतालय् चाहिँ ज्या याइपिं मनूतय्सं राजीनामा तक यायेमाःगु अवस्था। थुलि बिजोगपूर्ण अवस्था दु, तर नेतातय्गु अवस्था छकः स्वयादिसँ। केवल सु चाहिँ अध्यक्ष जुइ, सु मन्त्री जुइ, सु प्रधानमन्त्री जुइ। अले उखे स्वयादिसँ। प्रतिपक्ष धाःपिं चाहिँ छकः स्वयादिसँ। नकचारात प्रतिपक्षीय भूमिका म्हिताच्वन ला? अमिगु दथुइ नं मखु ला भागबन्डा। अन चाहिँ मतलब चाहिँ सक्रिय सदस्यता सुइत ब्यू, महाधिवेशन चाहिँ फागुनं यायेगु कि लिच्छिया धकाः धइगु विषयलय् देश, जनता, राष्ट्रिय समस्या अमित छुं हे च्यूताः दुगु मदु। धायेबलय् थन दुगु गुगुं नं राजनीतिक दलया नेतात राष्ट्रप्रति, जनताप्रति, जनताया सःप्रति सुं हे इमानदार मखु, सकलें बेइमान खः, सकलें बैगुन खः। आः थुकी गथे छगू व्यंग्यात्मक रूपं धायेगु चलन नं दु नि, नेवाःत न्हूदबलय् दनि धकाः नं छगू व्यंग्यात्मक रूपं छगू प्रयोग गुबलें गुबलें न्यने नं, छगू निराश मनूतय्सं थुकथं नं व्यक्त यायेगु या। प्रधानमन्त्री वइ, दबुलिइ वयाः सम्बोधन यानावनी, अनं लिपा झीसं ताकेता यायेगु नं त्वःतूगु खः ला, ताकेता यायेत झीगु बमलाःगु खः ला? अथे मखु। अब छाय् धकाः धाःसा, आः गुलिखे झी चाहिँ पासापिं थःगु ज्या, थःगु लजगाः ब्वनेबलय् वा चाहिँ ज्याय् चाहिँ व्यस्त जुयाच्वनी। छिं जिं थें नेवाःतय्गु गतिविधि दुग्यंक न्हियान्हिथं जुयाच्वंगु चाहिँ वय्कःपिन्के सुचं दयेमाः धइगु चाहिँ मरु। अले आः थ्व न्हूदँया चाहिँ ज्याझ्वः ला तःजिक जुइ जुल। अले चाहिँ राष्ट्रिय सञ्चार चाहिँ माध्यमतय्पाखें नं थुइ विषय समाचार ब्यू जुल, थ्व ला फुक्कसियां खनी नं जुल, फुक्कसियां स्यू नं जुल। अले वय्कःपिन्सं स्वयेबलय् नेवाःत मुनाः याःगु पति ज्याझ्वः थ्व हे जक खः ला धकाः धइथें नं च्वनी। अथे ला मखु। नेवाःतय्पाखें तःगु तःता ज्या झीसं चाहिँ मतलब जुया वइच्वं, सफू प्रकाशननिसें कयाः सञ्चार क्षेत्रय्, रेडियो चाहिँ न्ह्याकेगुनिसें कयाः, अनं वयाः चाहिँ टिभी सञ्चालन याःगुनिसें कयाः थौंकन्हय् चाहिँ मतलब ब्वनेकुथि नेपाल भाषायात ब्वंकेगु पति सम्बन्धय् आः ला चाहिँ मतलब चाहिँ येँ महानगरपालिकां चाहिँ दक्व स्कुलय् नेपाल भाषा माध्यमं ब्वंकेगु धकाः धइगु विषयलय्, व अभियानय् अनं वयाः चाहिँ लिपि प्रचारया सम्बन्धय् चाहिँ गुकथं चाहिँ नेपाल लिपि गुथिपिं जुयाच्वंगु दु। अथे चाहिँ मेमेगु चाहिँ जातीय खलः पुचःतय्पाखें गुलि नं ज्या यानाच्वंगु दु। अले मेगु चाहिँ मतलब छु धाःसा, स्वनिगः पिने आः वनाः स्वः वन धकाः धाःसा नेवाःतय्गु चाहिँ संगठित चाहिँ मतलब खलः पुचःत थुलि व्यापक जुया वनाच्वंगु दु। छिं चाहिँ मतलब चाहिँ छकः चाहिँ थुइ चाहिँ सिल धकाः धाःसा छिकपिं अजू चाइ कि विराटनगर, धरान, चैनपुर, भोजपुर, वा चाहिँ पोखरा, वा चाहिँ मतलब चाहिँ नेपालगञ्ज, वा चाहिँ दाङ, थज्याःगु चाहिँ थासय्, शहरी क्षेत्रय् जक मखु, ताप्लेजुङ थज्याःगु पति थासय् अन वंसां नं थौं चाहिँ छिं चाहिँ नेवाःतय्गु चाहिँ मतलब चाहिँ संगठित चाहिँ मतलब चाहिँ खलः पुचःत झीसं खनी। हुंकन डोटी वंसां नं छिं चाहिँ अज्याःगु कथं चाहिँ नेवाःतय्गु चाहिँ संगठित चाहिँ खलः पुचःत खनी। वा हुंकन कञ्चनपुरय् वंसां नं खनी छिकपिन्सं, वा चाहिँ रुकुम रोल्पाय् वंसां नं खनी। उकिं छगू नेवाःतय्के अज्याःगु चाहिँ म्हसीकाः थःगु पहिचानया चाहिँ छगू मछाय्क चेतना चाहिँ दना वइच्वंगु दु। नाप नापं चाहिँ वय्कःपिं संगठित नं जुया वइच्वंगु दु। आः व गुलि प्रभावकारी जुल, गुलि चाहिँ मतलब उया चाहिँ लिच्वःत वल धइगु खँ थःगु थासय् दु। तर म्हिगः थें नेवाःतय्गु गतिविधि धकाः धाल धाःसा स्वनिगलय् जक, च्वसापासाया गतिविधि धाःसा नं स्वनिगलय्, नेपाल भाषा परिषदया खँ धाःसा नं स्वनिगलय् धकाः, मला, उकथं चाहिँ मतलब स्वनिगलय् सीमित जुयाच्वंगु गतिविधि थौं देय् न्यंक नेवाःत चाहिँ चिकिचाधंगु तःधंगु कथं चाहिँ खलः पुचः दय्काः ई यायेगुलिइ चाहिँ वय्कःपिं चाहिँ जानाः सामाजिक सांस्कृतिक चाहिँ भूमिका निर्वाह यानाच्वंगु दु। न्हूदँया चाहिँ मतलब चाहिँ व ज्याझ्वःत मदिक्क यानाच्वंगु दु वय्कःपिन्सं। अले धिमय् बाजं गय् यानाः थायेगु धकाः धिमय् बाजं स्यनाच्वंगु दु। गुरुजुपिं द्यः बाज्यापिं चाहिँ यंकाः चाहिँ मंकाः कय्ता पुजा यायेगु जुल ला, नेवाःतय् संस्कृति गय् यानाः चाहिँ न्ह्याकेगु, कर्मकाण्ड गय् यानाः न्ह्याकेगु धकाः चाहिँ च्यूताः कयाः यानाच्वंगु दु। अले थासय् थासय् चाहिँ धरानय् झासँ नेवाःतय् अन चाहिँ ततःधंगु भौतिक संरचना हलत बने जुयाच्वंगु दु। चाहे चाहिँ इटहरी झासँ, चाहे विराटनगरय् झासँ, चाहे चाहिँ हेटौडाय् झासँ, चाहे नारायणगढय् झासँ, वा बुटवलय् झासँ, गन गन नेवाःत दु, वा पोखराय् धकाः झासँ, मला, छगू उजं कथंयागु चाहिँ नेवाः म्हसीकाया लागि झीसं छु यायेमाः धकाः स्वयेबलय् न्हूदँ छन्हु जक मखु, निरन्तर रूपय् नेवाःत चाहिँ न्ह्याः वनाच्वंगु दु। दकलय् मध्ये चाहिँ झीगु लागि उत्साहित खँ ला छु धकाः धाःसा, आः देशय् दुने जक मखु, देशय् पिने थौंकन्हय् चाहिँ मतलब झी चाहिँ लजगाःया लागि देय् त्वःताः न्हय्गू समुद्र चाहिँ पारि तक नं नेवाःत थ्यनाच्वंगु दु। पूर्वय् चाहिँ जापान वा चाहिँ थुके चाहिँ मतलब कोरियानिसें कयाः उके चाहिँ पश्चिमय् चाहिँ झीसं खनाच्वना कि संयुक्त राज्य अमेरिका तक, थुके चाहिँ मतलब चाहिँ पोर्चुगल, स्पेन तक, जर्मनी तक, बेलायत तक, मला खाडी मुलुकया चाहिँ तःगु देशय् इजरायलय् तक नं नेवाःत चाहिँ अन थ्यनाच्वंगु दु। नेवाःत थ्यनाच्वन जक मखु, नेवाःत अन चाहिँ थ्यनाः संगठित रूपय् मुनाच्वन। मुनाच्वन जक मखु, दँय्‌दसं अमिसं चाहिँ इन्यापुन्हिया चाहिँ समय् बजे नकेगु, लाखे पिकायेगु, कुमारी चाहिँ जात्रा यायेगु, अन चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ ई यायेगु, मला, न्हूदँ चाहिँ न्यायेकेगु, धिमय् बाजं थायेगु, थज्याःगु चाहिँ मतलब चाहिँ थीथी ज्या यानाच्वंगु दु झीसं खना। अखुनय् तिनि चाहिँ झीसं इजरायलय् मला अन च्वंपिं नेवाः पुचःयापाखें महाकवि सिद्धिदासया चाहिँ बुरी हनेगु चाहिँ ज्या याःगु झीसं खना हला। उकिं चाहिँ विश्व नेवाः संगठनय् अमेरिकायापाखें अखुनय् तिनि चाहिँ मस्तय् चाहिँ प्रतिभाया लागि चाहिँ छगू चाहिँ अन्तर्राष्ट्रिय स्तरीय चाहिँ धेंधेंबल्लाः कासा नं यात। अथे आः चाहिँ बेलायतय् चाहिँ नेवाः गुथि युकेपाखें आः थ्व हे चाहिँ 29 चाहिँ नोभेम्बर खुन्हु चाहिँ छगू तःजिगु अन्तर्राष्ट्रिय ज्याझ्वः नं वय्‌कःपिन्सं यात। मतलब चाहिँ मसियाः चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ नेवाःत न्हूदँबलय् छन्हु जक बसन्तपुरय् वयाः, मंगलय् वयाः, मला, भिन्तुना धकाः तिंतिं यात, मेबलय् छुं मयाः धकाः धइगु खँ मखु। थ्वइत चाहिँ यानाच्वंगु चाहिँ मगाः जुइमाः, झीसं नं अप्वः यायेमाः जुइमाः, व मेगु खँ। तर नेवाःत चाहिँ छन्हु हे जक चाहिँ तिंतिं यानाच्वंगु चाहिँ मखु। हजुर। थन ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्सं नं प्रतिक्रिया बियाच्वनादीगु दु। कृष्णराज श्रेष्ठं चाकुमाकु खँ ल्हाइपिं सत्ता पक्ष व प्रतिपक्ष दलया झंगः बेइमानतपाखें झी सजग जुइमाःगु, झी नेवाःत सकल मनूया अस्तित्वयात सम्मान बी फुपिं थ्व देय्‌या सजग, अले फुक्कसित सम्मान बी फुपिं नेपाःमि दकलय् न्हापां नेवाः समुदाय खः धकाः वय्‌कलं धयादीगु दु। अले सुनिता शाक्यं छगू न्ह्यसः तयादीगु दु। नेपाल संवत् थ्व देय्‌या मौलिक संवत् खः धकाः मेगु जाति खलःतय्‌सं जक मखु, नेवाःतय्‌सं नं मस्यू, झीसं छाय् प्रचार याये मफुगु धइगु विषय लिसे स्वानाः न्ह्याबलें नं छगू कथं तिथि उपरि विवाद नं खनेदयाच्वनी। आः थुगुसी, अले थ्व सिबें न्हापाया वर्षय् गुगु कथं तिथिया विवाद खनेदत, व निरन्तर थुगुसी नं खनेदयाच्वंगु दु। थुगुसी व विवादयात विविधता कथं स्वीकार याये धकाः व विज्ञप्ति नं सकलसिगुपाखें पिदंगु जुल। थ्व विविधता, अले थ्व विवाद, व विवादयात विविधता धकाः गुगु कथं सम्बोधन यायेगु ज्या जुल। आः थःथःगु चलन कथं जुल, न्हूदँ हनेगु पति दिं हानं गनं अलमल जुइ ला धइगु नं अवस्था दु। नेपाल संवत्‌या थ्व मौलिकता लिसें थुगु विषयत नं प्रष्ट यानादिसँ ला। नेपाल संवत्‌या मौलिकता झीसं चाहिँ तःकः तःथाय् नं चाहिँ खँ ल्हाये धुंगु दु। थ्व विषयलय् थ्व छगू झीगु चाहिँ थःगु हे देशय् चाहिँ विकसित जू, थः हे देय्‌या चाहिँ छम्ह सर्वसाधारण नागरिकं चाहिँ न्ह्याकूपति संवाद, देशया नामं चाहिँ न्ह्यानाच्वंपति संवादलय् ऋणय् लानाच्वंपिं, त्यासाय् लानाच्वंपिं गरिब चाहिँ मतलब चिमिपिं जनताया ऋण चाहिँ मुक्त यानाः छगू मुक्ति दिवस कथं चाहिँ न्ह्याःपति चाहिँ थ्व संवतलय् नेपालय् मेमेगु संवत नं चाहिँ झीसं चाहिँ व्यवहारय् वःगु खना, लिच्छवि संवत झीसं चाहिँ व्यवहारय् खना, मानदेव संवत चाहिँ व्यवहारय् खना, विक्रम संवत व्यवहारय् खना, इस्वी संवत व्यवहारय् दु, अथे चाहिँ शक संवत व्यवहारय् दु। तर निरन्तर गुबलें दिपाः मकासें समुदाय दथुइ चाहिँ मतलब छ्यलाबुलाय् वइच्वंगुपति गुगु नं संवत दुसा, मला, मानदेव संवत चाहिँ छुं ई चाहिँ न्ह्यात, लिच्छवि संवत नं छुं ई न्ह्यात, अथे चाहिँ विक्रम संवत ला, विक्रम संवत 1960 निसें तिनि औपचारिकता कयाः चाहिँ नेपालय् दुत वःगु जुल, इस्वी संवत नं लिपा तिनि। तर 1100 दँ न्ह्यःनिसें सामाजिक स्तरय् जनताया दथुइ चाहिँ निरन्तर न्ह्यानाच्वंगुपति संवत छुं नं दुसा थ्व नेपाल संवत हे जक खः। अय्‌जूगुलिं नेपाल संवतय् छता जक मखु, तःता चाहिँ मतलब चाहिँ थ्व विशेषता दु। थ्व झीसं न्ह्याबलें धयाच्वनागु खः। हजुर। अले लिपि, थ्व लिपि धायेबलय् थ्व तिथियुपति गु छगू अन्योल अवस्था दयाच्वनी, थःथःगु चलन कथं हनेगु खः, थुकियात विविधता कथं स्वीकार यायेगु धकाः थुगुसी विज्ञप्ति नं सकलसिगु पाखें वःगु खँ ला जुल। थुकियात गुकथं थुइके, आः न्हूदँ हनेगु दिं कथं मंसिर 1 धकाः ल्हुयाच्वन, आः गनं किजापुजा लानाच्वनी, गनं म्हपुजा लानाच्वनी, थुकियात सुरजजी, थुकियात गय् थुइकेमाः धकाः धाःसा, झी दक्वसियां नेवाः धकाः चाहिँ धयाच्वना, थ्व म्हसीका कथं ला झी छगू हे समुदाय, छगू राष्ट्र कथं, नेसनल चाहिँ, मला, नेवाःयात छगू नेसन कथं नं झीसं कयाच्वनी। तर झीसं छकः ठ्याक्क लुमंका स्वये, व्यावहारिक रूपं चाहिँ झीसं छकः लुमंका स्वये। हुंकन ख्वनाय् वन धकाः धाल धाःसा वय्‌कःपिन्सं मोहनी नखः हे हनी मखु। हनाच्वंगु मदु। वय्‌कःपिनि अलग हे थःगु जात्रा, अलग हे थःगु चाहिँ परम्परा, संस्कृति दु। अथे झी थिमि वन धकाः धाल धाःसा थिमि गुलिखे अज्याःगु चाहिँ जात समुदाय दु। जस्तै नायःकाय् गणेशराम लाछि, सुभाषराम लाछि, वय्‌कःपिनि म्हपुजा धइगु हे याये म्वाः। हला। अथे नेवाःतय् चाहिँ तःजिगु नखः धकाः ख्वपय् वन धाःसा बिस्का जात्रा यात कइ। व हे बिस्का जात्रा थिमि वल धकाः धाःसा ख्वपय् न्यायेकेगु बिस्का छन्हु जुइ। थिमि वयाः चाहिँ व हे बिस्का चाहिँ जात्रा मेगु खुन्हु चाहिँ जू वइच्वनी। हला। अथे झी चाहिँ किपुली चाहिँ न्हय्‌गांया जात्रा चाहिँ स्वयेगु जुल धकाः धाःसा पांगाय् चाहिँ न्हय्‌गांया जात्रा छन्हु खुन्हु याइ। अले किपुली वल धकाः धाःसा मेगु खुन्हु चाहिँ न्हय्‌गांया जात्रा याइ। थुइ मतलब नेवाः चाहिँ संस्कृति चाहिँ छगू तसकं गर्व यायेमाःगुपति चाहिँ छगू छु खः धकाः धाःसा स्वनिगलय् दुने वा नेपाल मण्डल दुने गुलिखे चाहिँ मतलब चाहिँ नेवाःतय्‌गु लागात दु। व लागाय् वनाः चाहिँ स्वः धाःसा लुभुइ चाहिँ मतलब चाहिँ नखः वनी, अमिगु जात्रा मेबलय् मेथाय् जुयाच्वनी। अखुनय् तिनि झीसं चाहिँ उखुन्हु काभ्रेपलाञ्चोक, सिन्धुपाल्चोकया तौथली धाःपति, व नेवाःतय्‌गु एकदम लिच्छविकालीन चाहिँ बस्ती खः। अन नेवाःतय् चाहिँ जात्रा हनेगु चाहिँ छु धाःसा मोहनीबलय् धलिं लुना, धलिं धइगु धौ, धौ चाहिँ मतलब चाहिँ लखय् तयाः ह्वलिबलय् चाहिँ झीसं गय् यानाः चाहिँ मतलब चाहिँ रंगं चाहिँ इलाः चाहिँ मतलब चाहिँ झी चाहिँ अछिं जात्रा न्यायेकी। तौथलीपिं नेवाःतय्‌सं छेकी चाहिँ मतलब धौ तयाः छम्हस्यां मेम्हय्‌सित चाहिँ धौ नं चाहिँ लुइकाः, धौ नं चाहिँ छ्वाकाः चाहिँ अन चाहिँ जात्रा याइ। अथे चाहिँ तोखाय् वन धकाः धाल धाःसा झीसं खनी कि ख्वपय् नं वैशाख 1 गते चाहिँ बिस्का कथं हनी, तोखाय् वन धकाः धाल धाःसा झीसं अन स्वपनतीर्थया चाहिँ जात्रा, अन वयाः मेगु चाहिँ सरस्वती व चण्डेश्वरीया चाहिँ मेगु कथंया चाहिँ अन जात्रा, मतया जात्रा आदि चाहिँ निदँ त्यनाउ छु धकाः धाःसा थ्व दृष्टान्तया रूपय् नेवाःतय्‌गु थीथी लागाया थःथःगु बिस्कं कथंया चःपः झीसं चाहिँ खंकाच्वनागु दु। अले संस्कारया रूपय् नं स्वयेगु खः धकाः धाःसा झीगु दथुइ ला, इहि याये माःपिं चाहिँ गुलिखे चाहिँ जाति समुदाय दु। गुलिखे समुदाय नं बढे छुइ बियासा, गुलिखे समुदाय नं बढे छुइ मखु, कय्तापूजा जक याइ। गुलिखे समुदाय चाहिँ मन्त धकाः धाल धाःसा, अमिसं चाहिँ सी उइ मखु। सी गाः म्हुयाः चाहिँ गालय् चाहिँ ल्हाका छ्वइ। झी चाहिँ गु चाहिँ मतलब नाथ सम्प्रदाययापिं, कपालिक चाहिँ मतलब तन्त्र मानय् याइपिं चाहिँ झी नेवाःत दु। अमिसं चाहिँ सी उइ मखु। थः चाहिँ मनूत यंकाः चाहिँ गालय् म्हुयाः चाहिँ लाइ। झी मेपिं नेवाःतय्सं चाहिँ क्वतलय् तयाः चाहिँ सी यंकाः, सित यंकाः उइगु पति ज्या याइ। धइगु मतलब चाहिँ नेवाः छगू हे चाहिँ मतलब राष्ट्र खःसां नं सांस्कृतिक रूपं तसकं विविधता, तसकं तःमिगु पति चाहिँ समुदाय खः। थ्व खँ झीसं लुमंकेमाः। अय्जूगुलिं झीगु दथुइ गुलिं चाहिँ मतलब चाहिँ नेवाः समुदायपिं सुथय् नेवालं चाहिँ खल, मला, झी धइ न्ह्यःने च्वंगु चाहिँ पौया झ्वः, आय्पा पौया झ्वः खने दत धकाः धाल धाःसा उखुन्हु उबलय्निसें झीगु न्हि ल्याः खइगु पति जुइ धकाः चाहिँ निभाः जलय् वा चाहिँ सूर्यया चाहिँ उदय व सूर्यया चाहिँ मतलब चाहिँ बिउ व कथं चाहिँ झीसं चाहिँ न्हि ल्याः चाहिँ खायेगु पति छगू परम्परागत व्यावहारिक चाहिँ पद्धति छगू नं नेवाःतय् दथुइ दु। मेगु चाहिँ मतलब चाहिँ नक्षत्र, ग्रह, अले चाहिँ मतलब चाहिँ झीगु चाहिँ मतलब चाहिँ व ज्योतिषी गणना कथं नं घडी पलाःया ल्याः खनाः थुलिनिसें थुलि तक चन्द्रमाया चाहिँ पोजिसन चाहिँ थ्व, अय्जूगुलिं थुबलय् तक थ्व घडी तक चाहिँ थ्व तिथि दइ, वयां लिपा चाहिँ थ्व तिथि चाहिँ अन्त जुइ, थ्व तिथि सुरु जुइ धकाः धइ। थुकथं चाहिँ निगूगु चाहिँ मतलब चाहिँ आस्था, छगू चाहिँ न्हि ल्याः सुथ जुइ धुंकाः, निभाः तुये धुंकाः व्यावहारिक रूपं चाहिँ न्हि ल्याः खाइपिं, तिथि गणना याइपिं छगू पक्षया नेवाःत झी दथुइ दुसा, मेगु मखु शास्त्रीय परम्परा अनुसार गुकथं चाहिँ नक्षत्र वा चाहिँ ग्रहत उयु चाहिँ उदय व विलय जुल, वया कथं चाहिँ तिथि गणना यानाः यायेगु धकाः धाइपिं दु। ओके, थुइत विविध कथं चाहिँ कायेमाः। नेवाःतय् दुने चाहिँ थ्व नखः छगू हनु हे चाहिँ मतलब छगू कथं चाहिँ क्वःछी मफु। नेवाःतय्सं छु याना नइ, नेवाः न्ह्यलुवाःत छु यानाच्वन धकाः अब नागः तुगः याइपिं झीसं खना। तर वय्कःपिन्सं नेवाःतय् विशेषतायात मथूगु खः। झीसं नेवाःतय् विशेषतायात चाहिँ हनाबना तयेमाः। थ्व हे कथं चाहिँ झीसं चाहिँ ठीक। थुगु इलय् ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिनिगु प्रतिक्रिया छगू मेगु काये। सुरेन्द्र महर्जनं मल्ल दाइ व सुरजुयात ज्वजलपा। झी नेवाःत लागा अनुसार थःथःगु कथं संस्कृति हनाच्वंसां म्हपुजा छन्हु हे दिनसं मानय् याये दःसा एकताया नेवाः जुइगु जूसा बांलाइ थें च्वं धकाः वय्कलं सुझाव कथं न्ह्यब्वयादीगु दःसा, ज्वजलपा मल्ल दाइ, छगू न्ह्यसःया लिसः दइ ला? नेपाल भाषा ख्यलय् भाषिक आन्दोलन लिसें न्ह्याःगु झीगु आन्दोलनं नेपाल सम्बतया राष्ट्रिय मान्यता दत धकाः शंखधर साख्वाःयात राष्ट्रिय विभूतिं विभूषित याःसां नेपाल सम्बतयात सरकारी स्तरय् लागू याये मफुगु नेवाःतय्गु हे कमजोरी खः धइगु नाले फु ला कि मफइ? अले थुकथं हे थ्व नेवाः न्ह्यलुवाया गैर जिम्मेवारी खः कि मखु धकाः न्ह्यसः छुनादीम्ह सुरेश शाक्य। जिं स्वयेबलय् सुरेश शाक्यजुं चाहिँ जिं न्हाचः धयागु पति ताःहाकःक हे जिं चाहिँ धायेधुंगु खँ वय्कलं चाहिँ न्यने चाहिँ वय्कःया मलात ला छु खः। जिं ला तप्यंक हे धायेना। हरेक चाहिँ मतलब चाहिँ मुद्दायात ल्ह्वनीपिं, छगू आन्दोलनयात न्ह्याकीपिं मनूतय्सं जनताया मंकाः सः छु खः धकाः उइत सार्वजनिक याइ, उइत चाहिँ सरकारया न्ह्यःने तइ। अले व सरकारया न्ह्यःने चाहिँ थ्व खँ चाहिँ पाय्छि खः, जिमिसं चाहिँ थुइत पूवंके धकाः धाय्केगु, व चाहिँ आन्दोलनकारीतय्गु चाहिँ भूमिका जुइ। जिं स्वयेबलय् व भूमिका नेवाः ख्यलय् नेवाः न्ह्यलुवापिन्सं चाहिँ थःगु भूमिका निर्वाह याःगु दु। दबुलिइ थन या, मला, गिरिजा प्रसादंनिसें चाहिँ प्रचण्डंनिसें कयाः माधव नेपाल, बाबुरामपिं सकसियां, मला, झीसं ल्ह्वनाच्वनागु माग छुं हे पाय्छि मजू, सरकारं पूवंके मफु धकाः गुबलें धाःगु मदु। तर खँ ला छु धकाः धाःसा वय्कःपिं गुलि इमानदार धकाः धयागु, गुलि बेइमान धयागु पति खँ खः। थ्व झीगु कमजोर सिबें नं नेवाः चाहिँ मतलब चाहिँ नेपाःया चाहिँ राजनीतिक नेता, सरकारय् थ्यनीपिं नेतातय्गु चाहिँ बेइमानी, वय्कःपिनिगु चाहिँ गैर जिम्मेवारी, वय्कःपिनिगु चाहिँ छगू कथं चाहिँ छु धाः बेइमानी पहःया चाहिँ थ्व चाहिँ लिच्वः खः। हजुर। झीगु ज्याझ्वःया ई बिना वनाच्वंगु दु। अथे खःसां छता खँ न्यने मास्ति वःगु धइगु गथे शिक्षा नेपाल भाषाया प्रयोगया खँ लुइ, नेपाल भाषाया माध्यमं शिक्षा बी वा नेपाल भाषा ब्वनीगुया खँ लुइबलय् स्थानीय तहपाखें जूगु ज्याया छिसं उल्लेख नं यानादिल, व छगू उत्साह कथं नं कायेगु या। आः सांस्कृतिक रूपं गथे कि स्थानीय तहलय् भाय् छ्यलेगुपट्टि खँ ल्हाये वा नेपाल संवत्‌या छ्यलाबुलाया खँ गथे वयाच्वंगु दु सरकारी स्तरं, स्थानीय तहय् नं व कथंया अभ्यास जूगु थें मच्वं। स्थानीय तहय् ला झी हे थः हे मनूतय्सं थुगु इलय् नेतृत्व यानाच्वंगु दु। थुगु हे भूमि, थुगु हे परम्परा, थुगु हे संस्कृति वय्कःपिं ब्वलनाः थुगु इलय् स्थानीय तहलय् दु। स्थानीय तहपाखें नं उकथंया अभ्यासत खने दयाच्वंगु मदु। स्थानीय तहपाखें जक दःसां नं सरकारया थ्व मान्यता लिसें अभ्यासया खँ, व्यवहारय् खने दयेमाःगु खँ, उगु खँया सम्बोधन ला जुइगु खइ। स्थानीय स्तर, स्थानीय तह नाप गज्याःगु समन्वय दु थ्वयागु विषय? सुरेशजी, एकदमै बांलाःपट्टि खँ चाहिँ ल्ह्वनादिल। संघीयता वये धुंकाः मला आः चाहिँ स्वंगू तहया चाहिँ सरकार दु। अय्जूगुलिं चाहिँ राज्य स्तरं चाहिँ थ्व संवत्‌यात छ्यलेमाः धकाः धयागुपट्टि खँ आः तक झी चाहिँ केन्द्रीय सरकार नाप चाहिँ छाय् धाःसा केन्द्रीकृत राज्य सत्ता जूबलय् झीगु ध्यान चाहिँ केन्द्र सरकारपाखें जक जुया वइच्वन। आः भतिचा झीसं चाहिँ व्यावहारिक रूपं चाहिँ रणनीति चाहिँ भचा हिला। थ्व स्वंगू सरकारया गुगु तह खः। केन्द्रीय सरकारय् चाहिँ झीत भतिचा अलमल यायेगु ज्या जुयाच्वंसां नं व स्थानीय तहलय् स्वनिगलय् दुने हे चाहिँ मतलब झन्डै चाहिँ 10गू 15गू चाहिँ नगरपालिका झी नेवाः चाहिँ पासापिं हे चाहिँ मतलब नेतृत्व यानाच्वंगु दु। छिं धाःथें चाहिँ राज्य स्तरय् छ्यलेगु चाहिँ सम्बन्धय् स्थानीय तहलय् चाहिँ छ्यकेगु लागि झीसं पहल यायेमाः, याये फु। अथे चाहिँ प्रदेश तहलय् नं बागमती चाहिँ मेथाय् मखुसां नं बागमती प्रदेशय् वनाः नं व चाहिँ राज्य तहलय् छ्यकेगुपट्टि चाहिँ थ्व प्रयत्न यायेमाः। झीसं ला थ्व आः रणनीतिक रूपं झीगु लागि छगू न्हूपट्टि ख्यः जुल। थ्व ख्यलय् चाहिँ आः झीसं बिचाः यायेमाः। हजुर। थौंया ज्याझ्वःया ई नं बिना वन। खला नेपाल संवत् स्वन्ति नखः, शंखधर साख्वाः, आपालं सीके बहःगु खँ, आपालं न्यने बहःगु खँ सदां नं दयाच्वनी, न्ह्याक्व न्यंसां नं मगाःगु खँ लिसें तुं थथे खँ ल्हायेबलय् न्हून्हूगु खँ नं न्यने दयाच्वनी। तर थौंया दिनय् ई बिना वन, व ल्याखं उगु विषय गुलि वल, उलि खँ न्यने खन, आः थ्व सिबें ताः खः, जिं वने फुगु अवस्था मन्त। छिसं ई बियादिल, थुलि मुवंगु खँ कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय् देछाये। हजुर, छितः नं सुभाय्। थौंया ज्याझ्वलय् झीसं खँल्हाबल्हा ब्याका न्ह्यलुवा मलके सुन्दरजु नाप। वय्कः नेवाः अधिकारया निंतिं, मानवाधिकारया निंतिं निरन्तर न्यानाच्वनादीम्ह खः। थौंया दिनय् गथे न्हूदँ नाप स्वानाः थुगु इलय् मेगु छगू तनाव धइगु कोभिड-19 या अवस्था नं खः। व अवस्थाया कारणं यानाः नं झीत छगू कथं, गुकथं न्हूदँ हनेगु, गुकथं थ्व स्वन्ति हनेगु, न्हूदँया व जात्रामय लकस गुकथं ब्वलनी, गुकथं दइ धइगु छगू च्यूताः, उगु हे विषयत कयाः थुगु ज्याझ्वः न्ह्याकागु खत। निरन्तर नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं थ्व कोरोना भाइरसया संक्रमणया जोखिम दुसांनिसें हे न्ह्याका वयाच्वंगु ज्याझ्वः खः कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। अले थुगु ज्याझ्वःया संयोजक प्रजित शाक्य, थुकथं हे रचना श्रेष्ठ, हसना लवजु, मिना बज्राचार्य, अले तेजनारायण महर्जन व अनुप प्रधान छगू पुचः, वय्कःपिन्सं अतिकं मेहनत यानाः थुगु ज्याझ्वः निरन्तर छिगु निंतिं दय्काच्वनादीगु दु। वइगु शनिबाः नं छितः थुकथं हे नापलाये, शनिबाः नं छगू छिगु निंतिं सुचं बीमाःगु अतिकं मुवंगु विषय ज्वनाः थुकथं हे छितः नापलाः वये। थौंया निंतिं ज्याझ्वःपाखें जि सुरजवीर बज्राचार्य सकल पासापिन्त सुभाय् देछासें, हनेबहःम्ह मलके सुन्दरजुयात सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्। कोरोना भाइरस कोभिड-19। कोभिड-19 पाखें सुरक्षित जुइ। उकिया निंतिं मास्क दे। तारन्ताः ई बियाः साबुनतिं ल्हाः सिले। सुं नापलायेबलय् भौतिक दूरी कायम यानादिसँ। झीगु सुरक्षायात ध्यानय् तयाः सरकारं याइगु प्रत्येक इनाप पालन याये। म्वाःम्वाकं छेँनं पिहां मवने, हुलमुल मयाये, हुलमुलय् मवने। उलि जक मखु, उचित आहारय् ध्यान तयादिसँ। थःगु शरीरयात नीगु नसा त्वसा जक नयादिसँ। मनिगु छुं नं नयेत्वने मयाये। लः नियम कथं शरीरयात माक्व त्वने, अनुशासित जीवनशैली दय्‌के। नियमित व्यायाम याये, तनावमुक्त जुइ। सकारात्मक बिचाः याये, उचित आहार, उचित विहार व उचित विचारय् ध्यान बी। थः नं सुरक्षित जुइ, सकसिगु सुरक्षाय् ध्यान बी। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू। फ्रन्टलाइनय् च्वनाः थःगु जिउ ज्यानय् च्यूताः मतसे ज्या यानाच्वंपिं पत्रकारपिनिगु सुरक्षाय् ध्यान बी। बुखँ, सुचं फयांफक्व इन्टरनेटया माध्यमं पिहां वने म्वाय्‌क मुने सम्प्रेषण याये। पिहां वने हे माःसा सुरक्षाया सकतां उपाय छ्यलादिसँ। सकल पत्रकारपिनिगु स्वास्थ्यया च्यूताः कासें भिं उसाँय्‌या भिन्तुना। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः प्रत्येक बुधबाः अले शनिबाः स्वयेगु ल्वःमंकादी मते। फेसबुकपाखें प्रत्यक्ष।